सेठ जी रे कपड़ा की दुकान, सेठ जी रे कपड़ा की दुकान, सुबह गया मार्केट, दुकान खोली। एक दिन दुकान खोली, धंधो नी वियो। दूसरे दिन गया, 1 रुपया को धंधो नी वियो। तीसरे दिन गया, 1 रुपया को धंधो नी वियो। सेठ जी मन में विचार करियो, दिन चार वेगा और हाल रुपया री बोवणी। इणी हिसाब दुकान मंगल वे तो टाबरां ने कांई जिमाऊं। सेठ जी घरे गया, 5 दिन हुगा, 1 रुपया री कमाई कोनी हुई। सेठ जी एक दिन मोळा मोळा घरे गया। लुगाई पूछ्यो, मोळा घणा? बोले, रुपया री धंधो नी, 5 दिन वेगा, 1 मीटर कपड़ो कोनी बिक्यो। सेठ जी होई गया, रोटी कोनी खाई। बोले, रोटी जीम लो। के जिण दिन बोवणी वे उण दिन धापन रोटी, रोटी कोनी खाऊं। कोनी खाई रोटी, सोई गया। साब नींद में सपनो आयो, सेठ जी सपना में दुकान खोली। सपना में दुकान खोली जो बैठो, 20 मीटर कपड़ो दो। अब साहब नींद में हूता बे तो रजाई ओढ़ी ओढ़ी, रजाई की साइड ओढ़ी खोल। सेठ जी हूता तो कियो कत्तो, कियो 20 मीटर, कियो पन्नो छोटो ही वेला, कियो पन्नो छोटो छो भले लंबो छो। सेठ जी टिकिया जो रजाई ने हेड हेड फाड़ नाखी खोली ने, कियो हेठाणी के काई करो, बोले ढबजिया बोवणी करूं। अरे कियो रे ठाला भूला रजाई फाड़ नाखी, कियो रजाई दूजी लियावां, ग्राहक कठूं लावतो खाली जातो, दिन पांच हुया माखियां मारूं लूडो रमूं बैठो बैठो। तो आदमी रो ध्यान भगवान में वे ना, तो साहब भगवान अपने आप कठूं कठूं सपना में ही ग्राहक ने भेज दियो। हगेलो ग्राहक तो नी आयो, पण सपना में ही ग्राहक आ गयो। ये होता विश्वास। तो विश्वास भगवान का कर लिया। विश्वास करियो नामदेव जी महाराज, जाति रा छिपा, जण भगवान बींके घरे कृष्णो खाती बण आया और छपरो छायो, छायो कि नी छायो? विश्वास करियो पेला जी महाराज, जीरे घरे भगवान आया, 52 कसौटी कष्ट देने के बाद भी खंबा मूं नरसिंह भगवान प्रगट हुआ कि नी हुआ? विश्वास करियो मीराबाई, सर्प ने गळा में घालियो तो हार बण गयो फूलां को। विश्वास करियो फूलाबाई, विश्वास करियो फूलाबाई, आपरे नागौर की बेटी फूलाबाई, नागौर जिला में मांझवास गांव, हेमाराम जी मांझू की बेटी फूलाबाई जाटणी, ऐसो भगवान को भजन कर्यो। थेपड़ियां थापे ही गोबर की थेपड़ियां, थेपड़ियां थापती थापती भगवान का भजन कर्या। और ऐसा भजन कर्या, आपरी आवाज उण थेपड़ी में प्रवेश करा दी। हरजस गाती, गोविंद बोलो गोपाल बोलो, गोविंद बोलो गोपाल बोलो। और जे थेपड़ी थापती, बा आवाज उण थेपड़ी में चली जाती। देखो बोली में तो मिठास हो। समझो कि एक दिन फूलाबाई रे बाड़ा में थेपड़ियां चोरी होगी। फूलाबाई जाय गाम में रावळा में जार हमचार करिया, राते मारे बाड़ा में थेपड़ियां चोरी होगी, मारी थेपड़ियां पाछी मंगाओ। राजा साहब कह्यो, घणा ही पोटा पड़िया, थेपड़ो और थाप ले नी, काई पाछी मंगावां। अब थेपड़ियां कोई टेक तो है कोनी जो नाकाबंदी में पकड़ी जाए। कोई थेपड़ लेगो और बाळ दिया वेला, और थाप ले, घणा ही पोटा पड़िया। फूलाबाई के नहीं, मारी थेपड़ियां पाछी मंगाओ। अरे थारी थेपड़ियां है केन की, तू ओळखे? बोले मैं ओळखूं। गांव री हगळी थेपड़ियां गुवाड़ में भेळी कराओ, एक एक थेपड़ी ने बजाओ कांदड़ा रे कने, एक एक थेपड़ी बजावेला, मारी थेपड़ी वेला बीं मूं राधे कृष्णा गोपाल कृष्णा की आवाज आवेला, अर गांव रा थेपड़ वेला बीं मूं खाखला की कुतर की कंपी आवेला। पूरा गांव रा साहब थेपड़ मंगाए, अकूड़ो दिरा दियो गांव रे पीछे। अब एक एक थेपड़ी ने बजावे जी, थेपड़ी रे मांयने भगवान की आवाज आई, वे 100 थेपड़ियां एक पाड़े निकाली, वे फूलाबाई की। ऐसो विश्वास कर लियो भगवान को, जणे फूलाबाई रो नाम धरती माथे अमर वियो, फूलाबाई जाटणी। विश्वास करियो राणाबाई, परबतसर तहसील में हरनावो गांव है, आपरे देखियोड़ो वेला। राणाबाई को स्थान देखियोड़ो आपरे। राणाबाई जी, जालाराम जी धूण का बेटी है राणाबाई जी, हरनावा गांव में भगवान की भक्ति करी। आज दुनिया जगत बांके माथा को जाय निवण करे, क्यों भजन करे जका निवण करे साहब, बिना भजन करबाळा ने कोई निवण कोनी करे। सगरामा संसार में माला मोटी बात, बड़े घराणे जलमसी, दिन है जारो जीवणो, फेरे दिनों रात, फेरे दिनों रात कमाई कमावे आछी, बड़े घराणे जलमसी या मिनखां दे पाछी, पाछी मिलेगी मिनखां दे, जिने दुनिया जोड़सी लांबा लांबा हाथ। अरे सगरामा संसार में माला मोटी, भजन करे जका ने दुनिया हाथ जोड़े। पीपल पूजत मैं गई, पीपल पूजत मैं गई, कुल अपने की लाज। पीपल पूज्या हरि मिले, एक पंथ दो। आज दो काज हुआ, बाई जी का दर्शन होगा और आपां ने एक सत्संग मिल गई, इतना मानखा रा दर्शन होगा। अठे आवणो बहुत दोरो है, अठे हरेक आदमी नहीं आ सके। आज देखो सत्संग चलती, महाराज श्री भजन गाव्या, रात का कोई जागण में भैंस आयगी तुड़ार। बा भैंस आई जागण में, मिनख हगळा ई ऊभा विया। महाराज के ऊभा केन विया? बोले महाराज कोई रोड़ो आयगो रोड़ो। बोले रोड़ो काई? बोले टंटेर। भैंस आयगी महाराज रोड़ो। महाराज कियो तो भैंस कुण की है? अबे भैंस के गळा में हिंगळा डांगरा खूंटा लटके। भैंस आळो धणी आयो, बछोदर लारे लाठी लियोड़ो। बोले, महाराज, भैंस तो म्हांकी है। तो बिना शर्म रा, बिना अकल रा, बिना बुद्धि रा, अणपढ़ गिंवार गोचा, भैंस ने संगत में लियायो, तने शर्म नी आवे? थारी बुद्धि कठे गी बाबा? बाबो के, महाराज, आ तो भैंस समझे कोनी, पढ़्योड़ी कोनी, जण भूल में संगत में आयगी। मने घणी 60 बरां में आयोड़ा ने देखियो। महाराज, मैं कदी संगत में नेड़ो ही नी आऊं। आ तो रोड़ो वेर मने लियाई बाबूजी, मैं संगत हूं हाथ जोड़ूं। रेडी होणी जण कांदड़ा में फूंबा घालूं रोई रा, महाराज, म्हारी संगत ऊपर निकले है। आज बड़ा भागी आपां। महात्मा, आपरी नागौर की पावन धरती, अमरपुर ओ गांव, माली समाज, राजू जी माली का बेटा संत हुआ, लिखमीदास जी महाराज संत खींयाराम जी महाराज का शिष्य है। एक भजन में लिख, जर महात्मा लोगों ने कहा कि भजन की लागी जको जाणे, गाफल क्या जाणे भाई। राम जी रे लागी, लक्ष्मण लागी, लागी सीता माई। अरे हनुमान जी के ऐसी लागी वे कूद पड़्या जळ के माई। अरे भजन की लागी जको जाणे, गाफल काई जाणे भाई। और जे तो इयां बोल रिया कोई लॉकडाउन लाग्योड़ो। थांकी जे बोलणो, म्हांकी बैटरियां चार्ज होणी है। क्योंकि ये वक्ता में गुण एक, वक्ता में गुण एक, श्रोता में गुण चार, यार दोनां को मत्तो एक वे जद हुजिए बेड़ो पार। खाली गुदड़ ओढ़बो बेड़ो पार कोनी वेलो। जे बोलणो ही सर्दी जाणी है, गुदड़ा ओढ़बो सर्दी ज्यादा आवेली, क्योंकि सर्दी ने ध्यान है, बड़ो कायर आदमी है, 11 बजे ही गुदड़ा ओढ़र बैठ्यो है, 3 बजे तो बर्फबारी हुई, पछे काई करोला? तो सर्दी ने भगाणी है तो जयकारो लगाणो पड़ी, क्योंकि जागण में जयकारो, बात में हंकारो, और फौज में नगाड़ो। बड़ा प्रेम बोलेगा, बोलो श्री पांची बाई जी महाराज की, बोलो साचे दरबार की, बोलो श्री गौ मात की, धरती माता की जय हो। जका जय बोली बाने बहुत बहुत। और बताया, आंबो आंबली नीवे जो दाड़म दाख। अरंड बिचारो क्या नीवे ज्यांरी ओछी कहीजे साख। निवड़ बड़ी संसार में, नहीं निवे सो नीच, निवे नदी का गूंदड़ा वे रहे नदी के बीच। निवण बड़ी है। आपां आज पांची बाई जी के चरणां में बैठा। एक भजन लिखियो दरियाव जी महाराज, मैं अरज करूं गुरु थाने, यार चरणां में राखजो, चरणां में राखो। आ बात क्यों लिखी? अरज करूं गुरु थाने, चरणां में राखो म्हाने। आ ई बात लिख देता, अरज करूं गुरु थाने, यार खवा माथे राखो म्हाने। केवण आळा तो की कह सके, लेकिन नहीं, दरियाव जी बहुत सोच विचार ने कह्यो, अरज करूं मैं थाने, चरणां में राखो म्हाने, कि जको सुख चरणां में है, वो सुख दुनिया में कठे ही नहीं है। इसलिए बड़ो आदमी मिले तो ही आपां प्रणाम कठे करां? चरणां में करां कि नहीं करां? धोक कठे द्यां? पगां में देवां धोक के लिलाड़ के देवां? यो धोक तो कठे ही लाग सके, शरीर बुरो है ना, आ तो को लिलाड़ माथे लोन लियोड़ो है। लेकिन जको धोक चरणां में द्यां ना, नीचो लुळता ही लाखों पाप झड़ जाया करे। संत मिल्या इतना टळे काळ जाळ जम चोट, शीश निवाया गिर पड़े लग पापां की पोट। इतो आदमी ने नीचो वेणो पड़े। जण महात्मा ने कहा कि नैनो बण, आदमी ने छोटो बणनो पड़े। अर छोटो बण्या बिना भगवान मिलण वाळा नहीं है। भगवान लिखियो कि तू मुझे कहाँ ढूंढतो फिरे बंदा, मैं हूँ तेरे पास में। नहीं बैठो मैं मथुरा में, नहीं बैठो कैलाश में, नहीं बैठो पाताल में, नहीं बैठो आकाश में। अरे है अगर दिल में सच्चा विश्वास तो बंदा मैं हूँ तेरे पास में। आज पांची बाई जी रो विश्वास है जण आपां ई सर्दी रे मांयने घर छोड़ आया, बाकी रात का घरों निकलनो बहुत ही बहुत दोरो। घर छोड़ कुण आवे जी? कुण नींद छोड़ ओज का मोल लेवे? घणी जागणा वे, घणा ही ओम जी आवे, यूट्यूब माथे हुण लिया, लेकिन नहीं। आ टाणो दो फायदा होगा, एक तो बाई जी के फेरी लागी और एक सुणने वास्ते, दो फायदा विया कि नहीं विया? अब भगवान की विश्वास पक्को होणो चाहिए साहब। पाणतिया रो मन वे ना पाणत करबा को, लारू ट्यूबवेल कती जोरदार बेती हुई तो वो पाणी लोगां के खेत में कोन जावण दे, क्योंकि बीने पाणत करबे की गत है। यार पाणत करबा की गत ही नी वे, यार बीने पावड़ो लेर खेत में खड़ो कर दियो वे तो बीने काई ठा पाणत क्यां की वे, क्योंकि रूठ गी गीत मूठ गया जाणे और भैंस काई जाणे खेत सगा को। मूठ केवे कुत्ता ने, मूठ की रीत गूठ गया जाणे और कुत्ते की रीत पागल गया जाणे। अब कुत्ते ने कह देवे नहीं बे हम आवे जगह अपन सांझू वाला फूंफो जी है, बाकी पिंडी मत पकड़ी ना। अब कुत्ता वास्ते हगळो गांव ही फूंफो जी है, वो तो चोखो वे जगह लारू। अब भैंस ने बीर कर दी वे खुली करण, भैंस ने बीर कर दो खुली, खाटू वाला फांटा दाई। यार भैंस ने कांदड़ा में कहो, देख, धके अपणे बाईजी रे खेत में चीवटो बायोड़ो, मुंडो मती घाली ना। बीके तो हेरो खुलो जो कोई बाईजी है। बीने काई मतलब बाईजी हूँ, फूफोजी हूँ। बीके तो जको चीवटो हकरो दिख्यो भाई। रूठ गी गीत मूठ गया जाणे, भैंस क्या जाणे खेत सगा को। तो घायल की गत घायल जाणे, हीरा की गत जंवरी जाणे, और रीझ की गीत फकीर जाणे। ई चीज की भी। बोलिए गौ मात की जय हो, जय हो। सभी भक्तों की जय हो, बस्ती नगर की जय हो। भक्त वत्सल भगवान, क्योंकि भक्तां रे वश में भगवान है। देखो कोई भक्ति करके, आज अपने घट में भगवान परमपिता परमात्मा की कृपा, माता पिता की कृपा है। महात्माओं ने लिखा कि पहलो निवण माता पिता ने जिनसे बणगा मेरा शरीर, दूजो निवण करूं गुरुदेव ने, मेरो पड़गो भजन में सीर। भगवान की, पांची बाई जी की कृपा, इष्ट देव की कृपा, गौ माता की कृपा है। क्योंकि कृपा आदमी ने हर जगह मिल्या करे। गौ माता री भी कृपा वे, बहन बेटी री कृपा वे, माता पिता री कृपा वे, अपने इष्ट देव की भी कृपा वे, कुल देवता की कृपा वे, कुल देवी की कृपा वे। तो आज ये कलयुग रे मांयने जो आपां चमत्कार देख रिया हां, आ सब कृपा भगवान री है। जणा आज पांची बाई जी जैड़ो देवस्थान आपां ने मिल्यो। कई खरनाल में जाय राजी वे के मने तेजाजी रा दर्शन होगा, कई रामदेवरा में जाय राजी वे के मने रामदेव जी रा दर्शन होगा। साहब, दर्शन आपां मूर्ति का करिया, भगवान का कोनी करिया। यदि आस्था वे घट में तो आपां ने जाता ही दर्शन वे। अभी कुछ दिन पहले मैं सुरसुरा गया, सप्ताह 2 सप्ताह पहले की बात है। जिंदगी में पहली बार मैंने सुरसुरा देखा है, लेकिन विश्वास कर लिया। और वां बोल्या, तेजाजी महाराज दर्शन दिया करे। कई जणा सुणे तेजाजी महाराज दर्शन देवे, दिन में भी दर्शन देवे। और मैं भी खड़ा हो गया मंदिर के सामने जार, बोले, मेरा विश्वास है और तेजाजी महाराज में यदि मेरी आस्था सच्ची है तो दिन की 2 बजी है, अब डोकरा ने दर्शन देणा ही पड़ी। बोले, शाम सुबह आरती रे टाइम दर्शन दिया करे। तो बोले, दिन की 2 बजी है, यदि मेरा आणे में सच है और यदि म्हारो विश्वास पक्को है तो तेजाजी ने दर्शन देणा है। ठीक 2:15 बजे तेजाजी महाराज पधारिया और मैं हाथ में खिलार आयो वांने। आ कृपा है। तीरथ करने तीन गया, ठग ठाकुर ने चोर। तीरथ करबा ने तीन गया, ठग ठाकुर ने चोर। अरे गया तो कीं छोड़बा ने लाया 9 मण और। आपां भगवान का दर्शन करवा ने आया तो आ नी के आपां पाप रो भारो ले जावां हाथे। सब अर्पण कर दियो, तन मन धन सब अर्पण करणा हूं भगवान का दर्शन में साहब। भगवान केवे, नैनो बणजार नानका राई रा बाटा 20, अरे 20 का 40 करे तने जद मिले जगदीश, जद भगवान की प्राप्ति वे। एक भरोसे आपके चाल्यां सतगुरु म्हारी नाव। नहीं म्हारे कुटुंब कबीलो, नहीं म्हारे परिवार, अरे आप बिना नहीं दूजो इण जग में पालणहार। मने विश्वास थांको है और मने औरां को विश्वास की जरूरत नहीं है। यदि भगवान का किसी को विश्वास हो गया तो उसको दुनिया में कहीं भटकने की आवश्यकता नहीं है, क्योंकि इण जगह पर आणो आदमी ने सत्य को मार्ग बताया करे। अभी अपणे सामी न्याय चलतो, सबने साचो मार्ग बतायो, भाई सच्चाई रे मार्ग चालोला तो थांको बेड़ो पार है। बाकी तो साहब पांची बाई के जावां, चाहे खरनाल जावां, चाहे पाबू जी के जाओ, चाहे रामदेव जी के जाओ, यार चाहे द्वारिका में जाओ, चाहे मथुरा में जाओ, चाहे काशी में जाओ, चाहे गंगा में जाओ, पेट हूं भाटा बारे नहीं निकली ना तो भलो काच में उनाळो कोनी। क्योंकि ओगण तो आपां ने छोड़णा पड़ी। ये तो आप मार्ग बता सके आपां ने कि इण रस्ते चालोला। डॉक्टर केवल दवाई देता है साहब, दवाई लेणी अपणे हारे है। डॉक्टर परहेज बताया करे, परहेज राखणो अपणे हारे है। आ थोड़ी एक डॉक्टर घरां जार जार के ले, 10 मिनट वेगा गोळी ले ले, ला फाकी ले ले। डॉक्टर खाली ट्रीटमेंट देता है। देव स्थान पे अपने को मार्ग बताया जाता है, चलणो आपां ने पड़ी। विश्वास बहुत जरूरी है। धन्यवाद। कई कई कोशिश करे बाने बहुत बहुत। कई हाल आगे पाछा नी विया, बारे चरणां में म्हारा दंडोत प्रणाम। क्यों अठे आर यदि जय नी बोलो, इण धामां ते यदि जय नी बोलो, तो आपणी जय कोई लोग बोलाय काढे। कई खाटू चौराहे माथे अमेड़ा ऊभा, कणे एकलो मिले अर कणे जय। हाथ मसड़ा है, एकलो मिल्यो नी, जय बोले ही नी। कई तो दांत रगड़े बारे ऊभा ऊभा। हाँ, तो भगवान को साचो दरबार है। आज सच्ची आस्था लेर आया हो और पांडर परिवार बहुत अच्छी व्यवस्था अपणे वास्ते सेवा ले लिया दिया खड़ा है। चाय की जगह चाय, खाणे की जगह खाणो, भोजन प्रसाद लियो आपां, इण घर को अंजळ लियो हां, तो आपां रो फर्ज बणे कि पूरी रात आपां बाईजी महाराज रो जयकारो लगावां, ताकि अपणे काया रे में जिता भी पाप है जका बारे निकळे। पेट में जिता पाप है ना, वे जय बोलणू बारे आवे। आपां बोलां ना जय हो, पाप बारे आवे है हो। वो पाप बारे आर कठे जावे? कठे नी जावे, अठे ही रेवे। वो पाप बातां करे कि आपां कुण के कने चालां? बोले, जको जय नी बोले बांके मायने। पाछो है हो। तो एक बार बड़ा प्रेम हूं, है ना। बोलो पांची बाई जी महाराज की। डरतोड़ा बोलिए ना। कई तो डरतोड़ा बोलिए, कांई ठा पाप वाजी है तो। जण महात्मा लोग केवे, आदि पुरुष को ध्याओ, यार संतां ने शीश कठे जाओ साहब, चांतरो भले किसा भी देवता को, मंदिर किसा भी देवता को, माथो जरूर टेकणो, नमस्कार प्रणाम जरूर करणा। हे भगवान परमपिता परमात्मा सहाय करजे। कई जणा के कोनी करूं साहब, म्हारे तो पहल के गोगो जी आडा फिरगा, मैं तो गोगो जी ने हाथ कोनी जोड़ूं, आडा फिरगा तो आपके भेळा हो जाए। ये गोगो जी है साहब। कोई भी देवता है, बठे जार हाथ जोड़ना, प्रणाम करने में कोई अपनो नीचा जाति का कोनी बात। आदि पुरुष ने ध्याओ, भक्ति में जीव लगाओ। माता बहनों से निवेदन है, झोली गौ माता री हो। अबार म्हारो जागरण हो, 2-3 महीना पहली परबतसर कने पी गांव में, आप सुण्यो होला, पी गांव में एक माताजी मंगलसूत्र नाख दियो। नाख्यो कि नी नाख्यो? बीरूं पछे अबारूं लगभग 15 दिन पहली मेड़ता कने इंदौड़ गांव में जागरण तो बठे भी माताजी 3 तोला को मंगलसूत्र झोली में नाख दियो। 19 तारीख ने म्हारो जन्मदिन, उण दिन गौ माता रो जागरण हो, बठे 19 अंगूठियां नाख दी गौशाला में। तो माता बहनों, थाने भी निवेदन है, अरे हिम्मत करो हिम्मत, चौराहे माथे फोटू लगावां फोटू। यार कोई 5 तोला रो तिमणियो नाखतो हो तो हूँ थारी मूर्ति लगा दूं, हाथ में कसी डंडो पकड़े रहो। हिम्मत, हिम्मत चाहिए साहब। तेजाजी हिम्मत करी जण रात रा उठर निकळ्या, गायां री बारा में निकळ्या, नी निकळ्या? बेर कने हिम्मत थी। ब्याई होच लेता नहीं, मिस कॉल करन 2-4 दिन गाँव बुलाऊं, एकलो तो कोनी जाऊं। आज अपन कोई टेलीफोन करे ना, फलाणी जगह म्हारे कोई गाड़ी आडी फेर दे जण के एकलो नी हूँ, 4-5 जणा ने हाथे लाऊं। बे चावता तो ले जाता। पाबूजी राठौड़ में हिम्मत थी जण बे चौरी में बैठोड़ा गल जोड़ो, गल जोड़ो काटियो तीन फेरा बाद में, जण पाबूजी रो नाम धरती माथे अमर है। 350 मैणा ने खत्म करिया तेजाजी महाराज। जणा तेजाजी री चौराहे माथे, पाबूजी री चौराहे माथे काई लागे? काई लागे? मूर्ति लागे। 30 साल की उम्र ही तेजाजी री, 30 साल की। और चौराहे माथे मूर्ति लागे आज बांकी 1000 साल पहली री। पाबूजी री ज्यादा उम्र नहीं थी, 30, 35, 40 की उम्र पाबूजी री। आज बांकी चौराहे माथे मूर्ति लागे। क्योंकि सज्जनों बे कर्म करया। बे 30 साल का तेजाजी ऐसा कर्म करग्या, 1000 साल बाद बे नाम लेवां। यार तेजाजी अपने गांव में बैठा 45 बरां बाद नरेगा में नी मांडे। बांने गांव में मिराज री पुड़ी उधार नी मिले। यार बे तेजाजी 60 बरों मरे जण फोटू माथे मकड़ी रा जाला लागे। ए म्हारा तेज काका मरगो तारबंदी में उलझन। काई करे तेज काका रो बाको पाड़े। वो तेज काको काम रो कोनी, तेज काका तो बे हा। क्या बात भाई साहब, धीरे हंसना। यूं काई हंसो, बिन यूं हंसे जाए। हाँ। मैं हंसणा रो कियो तो भाई साहब दाटो दे दे। मलिंगा खुश हुआ। नहीं, मोगेम्बो खुश हुआ। क्या बात है। मोगेम्बो। पर धन धूड़ कर जाणो, पर तिरिया को मात कर मानो। अरे एड़ी एड़ी रहणी में रेला, तेरा जन्म सफल जद। निंद्या बुराई मत करजो, उजड़ जावे जगह ने भरजो। अरे राजा राम जी देवे थाने हेला, तेरा जन्म सफल जद वेला। गुरुदेव केवे सुण चेला, तेरा जन्म सफल कब वेला। बोले भक्त वत्सल भगवान की। इसलिए महात्माओं ने कहा कि खाया पिया वो अंग लगेगा, खाया पिया वो अंग लगेगा, दान दिया जो संग चलेगा। यार बाकी जितना भी धन अलमारी में, तिजोरी में, एटीएम में जमा पड़ा, सभी को एक दिन जंग, सबको जंग लगने वाला है। साथ में चलने वाली चीज है दो। इतिहास में लिखा है, साथ में दो ही चीज चलबा वाली है, एक तो दियोड़ो दान, एक लियोड़ो। लियोड़ो राम जी रो राम। इसलिए जिंदगी में हमेशा सत्य वचन बोले, क्योंकि साच बराबर तप नहीं, झूठ बराबर पाप। जिनके हृदय में साच है प्रभु, उनके हृदय में भगवान श्री कृष्ण ठाकुर जी महाराज विराजमान है। देखो साच एड़ो वेणो। एक धनजी महाराज रो नाम सुनियो, धनजी नाम सुनियो ना धनजी को? धना बगजी संत विया, टोंक जिलो, निवाई तहसील, मांडल कस्बो, धुआकलो गांव, तेतरवाल जाति, हरसुख जी पिता, रेवाबाई माता। बीज हो बीज, संतां ने भेंट कर दियो। संतां का दियोड़ा तूंबा खेत में बाया, यार वा तूंबा मूं काई निकळ्या? हाँ, लारे कुण बोलिया? काई निकळ्या? हीरा निकळ्या, हीरा। मोती, मोती, 1.25 लाख रा हीरा मोती निकळ्या साहब। तूंबा बाया, अर मोती उगाया। काई उगाया? बाया तूंबा, उगा मोती, वा ही धना भगत की भक्ति। सजनो, तूंबा बाया मोती उगा, एन आपां करम फूटोड़ा मूंग बावां अर ऊंट कंटाळो उगे। देख, 50 जणा सुधरी, जणे सनातन धर्म बचेला साहब, यां बचबाळो कोनी है, क्योंकि गायां नी बची तो धर्म बचबाळो। आने वाले 10, 15, 20 सालों के बाद में गौ माता खत्म हो जाएगी और पोस्टरों में मिलेगी, बेटा, आ काऊ है, आ गाय है। एक अपनी माँ को नहीं बचा सकते साहब, गौ माता है। अरे घर में भैंस बीमार हुवे, कत्ता डॉक्टर बुलावां, कत्ता भोपा करूं झाड़ो दिरावां, कत्ता बीरी अगरबत्तियां करां, अतो लांबो बीरे गळा में लखतरो लटकावां, लगावां। आज आपने देखा कहीं 20 सालों में गाय के गले में कोई ताबीज लटकाते हुए? क्यों नहीं देखा? कि गाय री औकात कित्ती, 1 लीटर दूध जित्ती। डंडकी दूध ही कोनी देवे। तू हेटे बड़ जा, जा। बिना शर्म रा बांदरा। हैं? ये म्हारी बातां कोई ने खारी लागती वेला, पलीछो लागती, कोई बात नहीं, घर जाके नींबू पानी पी लेना। फिर भी पाचन नहीं हो तो दो इनो पी लेना, बिना पानी डाल के। मैं तो खुला बोलता हूं साहब, क्यों नहीं बोलेंगे साहब? हमें माइक किस लिए दिया है? मुझे लोग क्यों बुलाते हैं? धर्म की बात करता हूं। माइक इसलिए मुझे हाथ में दिया कि मैं जहां जाऊंगा अपने धर्म को बचाने की बात करूंगा। दुनिया करती है अपने धर्म की बात, दुनिया करती है अपने धर्म को बचाने की बात, क्यों नहीं करेंगे? अपना सनातन धर्म घाटे में आज। हाँ जी, अच्छा, अच्छा भाई, नहीं, सीट रखियोड़ी है नी, कामड़ो रखियोड़ो। होशियार आदमी आपरो कामड़ो सीट माथे रख दियो। हाँ, देखियो, और मेरी सीट नहीं रोक ले। हाँ, आवाज अबे कीकर कम आई, क्यों गाय लारे मोटर वाली बात करी जको। हाँ, खारी केवे, हाची केवे, माई माथा में ठोके हो। आपसे विनती कर रहा हूं कि गौ माता के पीछे कोई भी गाड़ी दौड़ाता है, गौ माता के पीछे कोई भी डंडा चलाता है, आप एक बार तो उसको रोकें, भाई, वो काम गलत है। यार वो पूछ लेवे गलत है क्यों, क्यों जन भाई थोड़ो साइड में आओ। बहुत बहुत धन्यवाद, हर अमावस धन्यवाद है साहब, बहुत बहुत आपने धन्य आपरे माता पिता ने। जनी जने तो एड़ा जने के दाता के सूर, धरती बीज नहीं गमायो। कई जना के सूरा है कोनी, ए बैठा न सूरा। मर ज्यूं पण नहीं मांगूं तन अपना रे काजा। यार गायां वास्ते मांगता म्हाने कोनी आवे, म्हाने कोनी आवे लाज। ने मंगता हां सबूं मोटा गायां वास्ते, गाबा फाड़ला धकला रा। मां तो बेनो कीं नाख्यो मैं तिबा तिबी। कीं नाख्यो? काई? काई बात करो, म्हारी सोगन। अच्छा, ताली बजाए दो एक बार। अरे मत बताओ, अरे ढक्योड़ा छो, अरे उगाड़ो मती, उगाड़ो मती ना। अरे कोई बाड़ काटो देख ले। क्या बात, धन्य हो माता बहनों, आपने धन्यवाद है। हाँ? और कोई हिम्मत करती हो तो बीजी तो मती नाख दो। हैं? खोटा जो तानसेन थोड़ी खावे, खोट कीं नाख देला, होशियार कलड़ा हो। भाई अनुभव के कोई खोट कीं नाख देला, थाने दी तानसेन बातड़ा थोड़ी करे। हाँ, थाने पोइन गाले, जको नाटक आवे आने हुजे। हलिया कलड़ा हो। नार धुआणो कड़ो उठे। बीड़ी पिए कोई गाबा बाळे। गोटो टेढ़ो करियो, कोई देखे बाड़ में माखी बाळ पाड़े। हाँ? तेरे मन को मार ले पहला, तेरा जन्म सफल जद वेला। वाह भाई प्रेमाराम जी, अने चूनाराम जी। पर धन धूड़ कर जाणो, पर तिरिया को मात कर मानो, परायो धन अपने काम को। सजनो, धन अपने काम रो वही है जको झोली में नाख्यो है जको। समय का याद कर लेना, समय एक हरीको कोनी वे आदमी रो। समय एक सरीको नहीं वे, ध्यान कर लियो भाया। भाई साहब पीछे जको खड़ा है, टाबरा 8 महीना विया स्कूल गया ने, 1 महीना री फीस नाख दो जो माय। हेठ वहां बैठ जाओ, नीचे बैठ जाओ, नी नाखी जगह। पड़ोला झोली में खुद आ रहा। टोकड़िया पाळा, थाने पाळा। वो भाई बीरो गळो पकड़ के तू जा परो झोली में। काई करने हैं? अब अबार तो गौशाला, नंदीशाला चले, पर थोड़ा दिन माने टाबरशाला चलानी पड़ी। हाँ। गरीब माने कुण डाकण कहे बाबूजी? गुरुदेव कहवे सुन चेला, तेरा जन्म सफल कद वेला। सत री संगत में जाओ, भक्ति में जीव लगाओ, अर थारा करियोड़ा पाप, करियोड़ा पाप। सजनो, आदमी गंगा जी में स्नान करने क्यों जावे, कोई बता सके? हैं? गाबा धोने, पाप धोने। ईमानदारी से बताना, कितने जनों ने स्नान किया? ईमानदारी से हाथ खड़ के बताना, कितने जनों ने आज तक स्नान किया पुष्कर जी में, हरिद्वार में, जमुना जी में, नर्मदा में, सरस्वती में, गंगा में? ठीक है, नीचे हाथ कर लो। ईमानदारी से हाथ खड़े करना। स्नान करने के बाद कितने जनों ने गाय और कुत्ते पे लाठी नहीं चलाई है? हाँ, आई गयो ना स्नान, आई गयो सही स्नान, इसे बोलते हैं सही स्नान। स्नान कर आई, एन घरे बैठोड़ी कुत्ता लारे भूंगळी फेंके चूल्हा कन, डरे। वारे, वारे, वारे शेर वा। चूल्हा कनूं भूंगळी गी कुत्ता रे पगां में। देखियो काई बाई जी थारे प्लॉट रजिस्ट्री लेगो काई? बोले रोटी लेगो। वो दया नहीं चाहिए साहब, दया चाहिए घट में पवित्रता। दया धर्म का मूल है, पाप मूल अभिमान। तुलसी दया न छोड़िए जब लग घट में प्राण। हाँ, हेलो, हेलो। पाछो झट उठ्यो, झट, हाँ। उठ्यो झट। कहाँ जा रहे हो? 1 मिनट सामने लुकिए, कहाँ जा रहे हो? घरे जाओ। हैं? जाने? जरा उठ गए, आईपीएल है बारे। वीर वियो मलिंगाल नहीं। हाँ, बैठ जाओ। आज तो घरूं आयो, 1.5 घंटो वियो है। हाँ, कांई ठा कोई मैं वाइड फेंकूं जो लिलाड़ माथे आवे कांई ठा। पहली हेलमेट दे रहणो घरूं। थाने ठाठ सीधी नो बोलना पड़े, पिच में नमी कितनी है। नहीं, भाषा समझ में नहीं आवे तो बाप, वो माने देखो, हिंदी में आवे, मराठी में आवे, कन्नड़ आवे, तेलुगु आवे, उड़ीसा आवे, केरला आवे, तमिल आवे, कन्नड़ आवे, माने खाली मिर्गी नहीं आवे। हाँ, मैं भजन तो केवो जकी भाषा में हुणा दियां, लेकिन बीच में उठ जाओ ना, थोड़ो मन में मारे यूं लागे, हुड़ो आवे, हो सके मारे कने कोई कमी वेला। आदु पुरुष ने धाओ, भक्ति में जीव लगाओ, संतां ने शीश नवाओ, थारा मन को मार ले। सजनो, मन मरणो जरूरी है। आज मारा ताऊ जी जका झोली लेर घूम रिया ना, ये आपरा मन ने मार खड़ा विया, मने ही गाँव में झोली फेरनी गौ माता री। सजनो, मन मरे ना, मन मरे जणे भक्ति वे। ओ मन है, लालगढ़ में रेवण वाळो मन विचार करे, एक बंगलो चूरू में बणाऊं। लालगढ़ में रेवण वाळो विचार करे, एक बंगलो चूरू में बणाऊं। चूरू वाळो विचार करे, एक बंगलो सुजानगढ़ में बणाऊं। सुजानगढ़ वाळो विचार करे, एक बंगलो जयपुर में बणाऊं। जयपुर में रेवण वाळो मन में विचार करे, एक बंगलो नागौर में बणाऊं। नागौर वाळो विचार करे, एक बंगलो दिल्ली में बणाऊं। दिल्ली वाळो विचार करे, एक बंगलो कलकत्ता में बणाऊं तो कैसो रेवे? अर कलकत्ता वाळो विचार करे, एक बंगलो बम्बई में बणाऊं, अंधेरी ईस्ट में, तो वो बंगलो केड़ोक रेवे? अर बम्बई वाळो विचार करे, एक बंगलो अमेरिका में बणाऊं तो केड़ोक रेवे? अमेरिका वाळो मन में विचार करे, अबे बेरा में पड़ जाऊं तो केड़ोक रेवे? ओ मन है साहब, मन नहीं माने। धके हूं धके, धके हूं धके, मन सोचतो ही सोचतो रेवे। अब मुकेश अंबानी नींद में थोड़ी हूतो अबार। दुनिया में सबसे ज्यादा पैसा वाळो धणी है मुकेश अंबानी, पण नींद भी नहीं। वो ही कहे, थोड़ा और भेळा करूं तो। अब इने पूछो, दाग तो थारो ही लकड़ियां में बळणो है। भाई, गोचा में तो आपां ही बळां, गोचा में। चलो, वो ज्यादा पैसों वाळा है तो दो चार चंदन का गोचा नाख देला, आपां रे थेपड़ियां नाखेला हड़ देती। बाकी जाणो तो बीं ने ही है, जाणो आपां ने ही है, अमर वो भी नहीं, अमर अपन भी नहीं है। इसलिए आ झोली आपरे बीच में है, हाँ, थोड़ा ध्यान रखणा, 10-10 का, 20-20 का से गायां पळबा वाळी कोनी है, थोड़ो ध्यान कर लियो, क्यों 10 रुपया में तो पाणी री बोतल भी कोनी आवे। हाँ, बहुत बहुत धन्यवाद। अरे, जोश देख लियो, परमानेंट। बहुत बहुत धन्यवाद। आपरो शुभ नाम? चुनाराम जी कुलरिया, कुलरिया जांगीड़। अच्छा, कुलरिया जाट चौधरी, जय हो, चौधरी साहब की जय हो। हाँ जी, एक बीचे भरी जावे तो पाछो खाली कर देवे, कामण बेच दें लारे। हाँ, इसमें ध्यान रखना, सबसे बड़ा वाला नोट अपनी जेब का है जो इस गौदान की झोली में डालना है। सबसे बड़ा वाला नोट ईमानदारी से आओ, चाहे वो 500 का है, चाहे वो 2000 का है। और please request for you, tape से चिपका हुआ और कटा फटा हुआ नोट गौदान में नहीं चलेगा। मैं जाऊं जठी, मैं तो यूट्यूब में देखता ही होला, कठे यूट्यूब में तो या बातां धकायोड़ी वेला, फाट्योड़ो टेप चेप्योड़ो, इतो एहसान गायां माथे मत करज्यो। यदि चेपणो ही, वो नोट की चेपणो ही वे, गाय रे मत चेपज्यो, घरे जार बढ़िया पाणी में भिजो और लिलाड़ के चेप लीज्यो, ताकि घर का होळ होळ कि my child is very very positive thinking। मेरे बच्चे ने बहुत अच्छा कारनामा किया, 10 का नोट लिलाड़ पे चेपा है। हाँ, हाँ। ये गोदान की झोली है और रिकॉर्ड बनना चाहिए लालगढ़ में। कल मेरो जागरण है जोधपुर जिला में धवा गांव में, तो मैं लालगढ़ की वहां जय जयकार कराऊंगा। आप लाइव देख लेना, इतिहास बनना चाहिए। उस झोली में डाल दो, आप हाथों झोली में डालो, ताकि अठे आई गया मिंदर तक जाओ पर डबल धर्म वही। माता बहनों, आपसे भी निवेदन है, हाथ नहीं लायो तो कीं कीं नाख दियो मांय, तोला 2 तोला पेड़ियो वेला। भाई, कीं कीं तो कने वेला, तोला, 2 तोला, 1 तोला रा 65,000 का भाव है घड़ाई हमें। एक गौशालो एक दिन में चल सके, थे हिम्मत करी वो तो। कई रे गळा में 5-5 तोला पेरोड़ा, तीमणियां, टेवटां, कंठियां, टुसियां, मंगलसूत्र, रकड़ी, सेट, बोरियां, पायलां, जड़ां, कणदोरा। क्यों, गौशाला में सब चलता है। हाँ, थोड़ी हिम्मत करना, हिम्मत की कीमत है। थांका नहीं वेला, थोड़ी थोड़ी हिम्मत करजो आप। अरे यहाँ से उठ के मत जाना। यदि मैंने गौदान की झोली का नाम लिया, अब प्लीज उठ के मत जाना। अब उठ जाओगे तो प्लीज, ये गायों के लिए बहुत बड़ा, बहुत बड़ा अपमान होगा गौ माता के लिए। ये गायों की झोली है, मेरे खुद की कोई निजी झोली नहीं, ये पैसा आपको ही लगना है। ये आपके गांव की गौशाला, लालगढ़ में गौशाला वेला ना, है ना? तो बड़ी कृपा है कि आपरे गांव में गौशालो है, गायों री व्यवस्था, सुंदर व्यवस्था है। खुला मत लो ना, जको नोट नाख दियो ना, वो पूरो नाखो, खुला मत उठाओ। नाख दो, पाछो नाख दो, पाछो नाखो। 200 देर हो, पाछो लो, पाछो नाखो। बड़ो नियत पाळा जाइजो करे। हाँ, ओसाण थोड़ी करो मारे माथे। हैं, वो नहीं यार, 50 पाछा उठा लिया, जण पछे क्यों आया? कोई गौदान की झोली में खुला बादा नहीं करे, थे कोई माय रोटी कने कोना आयोड़ा हो, जागण में आयोड़ा हो। हाँ, थोड़ो मैं खुलो यूं बोलिया करूं, तो मैं अपमान मत करियो, ओम जी कोई रो माजनो पाड़े, मैं मारी भाषा ही है कि बिन तरीके हूं पैसो होरो आवे। हैं, एन करो तो बस काई कर रहे हो, सुबह में थाने घरे जाणो है। हाँ, ने करी लेवो तो थाणो मुंडो बांध्योड़ो है। अरे मने ध्यान है बाबूजी, बहुत स्याणो जिलो, नागौर जिला रे बराबर में चले चूरू जिला। हाँ, मने ध्यान है, राखी बांध्योड़ी थारे।